कि ऐसा होखे कि गावहू में आनंद होखे, बजावहू में आनंद होखे, और सुनहू में आनंद होखे। बाकी हम संभाल भरत शर्मा जी के लय हो घड़ी ऋतु कहत हई है कैसे कैसे कितनी तक नयन नवा अरिया जोर हो गई छोड़ा छोड़ा कलैया सैया भोर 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 हो गई। बीड़ा वाली माई से हम कहता कि माई नहीं अल्लाह बोल मरौरे बोला के बेइज्जती। अरे हमारे पैसा तैयारी कर ढेर आदमी बड़े जो बोला के बेइज्जती। अब तरी तो हम लड़की नानू है ना कि हमारा पर केहू मोहा जाई जाए तो वहाँ के मन नहीं खे तो बैठ के सुनी सब। हाँ एक ही बार दे दे ठीक ये काम है। कब का खुदरे पे खुदरे राजन बाबा और मुन्ना उपाध्याय जी बड़ी बड़ी आशीर्वाद दिले नहीं अल्लाह कुल मरौरे भजनवा में नहीं अल्लाह कुल मरौरे भजनवा में हो आजा आजा ए माई अरे आजा ए माई सुमी रनवा में आजा ए माई सुनी रनवा में आजा ए माई सुमी रनवा में आजा ए माई सुनी रनवा में अभी सबका से सुंदर मोरी मैया भवानी मैया सबका से सुंदर मोदी मैया भवानी मैया आजा ए माई सुमी रनवा में आजा ए माई सुनी रनवा में। हम कहता कि ए माई रोज रोज हम गावत तनी कहीं रीड से कि हम अपना से नहीं खी गावत तू ही गावत है तो हम कहीं जे कि अपने से गावत तनी ना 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 पूछत जमाना जब से बाटे हर मरोजी बाटे तो हर महाराजी हो बाटे तो हर महाराजी ललन भोजपुरी बोलू लवल मारे औरजी लवले महाराजी हो लवले महाराजी लवले महाराजी हो लवले महाराजी। माई रखी हो तू अपना अरे चरणवा में माई रखी हो तू अपना चरणवा में आजा आजा ए माई हो सुमी रनवा में आजा ए माई सुनी रनवा में आजा ए माई सुनी रनवा